जय सेवालाल भाई, म जारो तो शूटेबाज। नेरावल मळगो जाता जाता वाटे पर, कारण की मन जायेर ड्रोनेर ऑर्डर र। भाऊ कला, जावणार कला शूटे पर, जाम बाजारेर हंसराज भाऊ। मको ठीक छ भाऊ, लगे जावगो आणि म आवगो जाम बाजारेन। मग नंतर आम गाडीम बेसे आणि मको बोलो भाऊन वगैरे, तो मको चालो भाऊ, मको आप जायेर छ आपणे नांग। आवगे लगेच हम वेतडू घर, कारण की वेतडू मुरवाडी रो आणि PSI भाऊ र। मको ठीक छ ना, हमार काम चालू छ आता। पॅकअप वगैरे कर लिदे ड्रोन फ्लाय करन आणि हम जारे छ आब ऑर्डर पर। ऑर्डर पर जायेर नंतर हम ओत नाश्ता वगैरे केले, कारण की ओत काही खाणो वगैरे मळेनी मको आपणेन। और नंतर ही जे वेतडू छ पहिली वेळा चार पाच वेळा गाडी कलाय, न आवगे हम डायरेक्ट आत लोकेशन पर। मेहंदी पिटी वगैरे लगारे छ आता। तम देख सको छी नवलेरी बार आरी छ, कारण की कळस छ हाते में। और नंतर आती हमार पूर्ण टीम वगैरे काम कर री छ। तो एकदम काम जबरदस्त चालू छ इंदूर। मको चालो बा ड्रोन एर फ्लाय, आपण काही निवांत काम रे रो बा ते, मको चालो। कारण आता मोरा ड्रोन, कारण आता लोक एंट्री वगैरे लेर आणि हंसराज भाऊ मजाक कर रो होता आता। तो मको ठीक छ भाऊ, चालच। आणि ड्रोन फ्लाय होते तमेन दिखाड़ छु की काही ड्रोन फ्लाय होते, देख सको तो मंडपे मोर ऑर्डर तो ड्रोन आता। और नंतर हम साइड में कपल वगैरे लिदे, गजू भाऊ सेट कीदो पोज वगैरे। मको ठीक छ बा, गजू भाऊ सेट करा ना आचो आपण काढा मको। कारण की तमेन मालूम छ की एकदम नॅचरल वातावरण र, गिम्बल लाये ते पण काही कामच पडो कोनी, कारण की